मोर जान तो तोर बहन के दिल के धड़कन म बसथे। दम हे तो निकाल के दिखा। विशेष कार्यक्रम जोहार पहुना म आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार हे। संगवारी हो, आज जोहार पहुना म छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सुपरस्टार मन कुरैशी हमर स्टूडियो म बातचीत बर हमर बीच आहे। तो सबले पहली मन, आपके हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मन कुरैशी एक बड़े नाम हो जात हे और मन कुरैशी बहुत, एक ओकर नाम चलत हे, बहुत सारा पिक्चर मन के आवत हे, हिट घलो होवत हे। जी। तो मन के मन म का हे? नहीं, मन के नाम बड़े नहीं है, मन बड़े नहीं है, मन के समय फिलहाल बड़े हो गए हैं बस। हाँ। मोर मानना है कि इंसान कभी बड़े नहीं हो सके, ओकर समय बड़े होथे। जब समय ठीक नहीं रहा है तो इंसान, वही इंसान छोटे लगे लग जाथे, और जब ओकर नाम बड़े रहिथे तो हर आदमी ओला पूछथे तो वो इंसान बड़े लग जाथे, बड़े लगे लग जाथे। तो मोर समय ठीक चलत हे, ये बोल सकथन। चलो, बहुत बढ़िया समय हवे। और एक चीज है कि भाई, कोई भी चीज अचानक नहीं आ जाए, कोई भी सफलता अचानक नहीं मिले। हाँ। मन के जोन आज के सफलता म सफलता है, जी। है ना, तो वो सफलता के पाछू के जोन परिश्रम है, वो जोन प्रयास है, ओकर बारे में थोड़ा चर्चा करते हैं। देखो, स्ट्रगल तो सबके लाइफ में होता है, बिना स्ट्रगल के कोई ला कुछ मिल जाए तो वो वाजिब भी नहीं है मोर हिसाब से। जैसे कि हमन स्कूल वगैरह में पढ़त रहेन तो मोर एक वो रहिस हे, मैं शायद मैं कहीं और भी कोई इंटरव्यू में बोले हूँ कि मैं शुरू से, मोर अंदर एक हीरो शुरू से रहिस हे, एक कलाकार रहिस हे। लाइक मैं जैसे कहीं पिक्चर देख के निकलत हूँ, मोर पास एक साइकिल रहिस, तो मैं साइकिल ला भी ऐसे चलाऊँ जैसे फास्ट एंड फ्यूरियस के टॉम क्रूज साइकिल चलाथे या गाड़ी चलाथे। तो मैं वैसने रहूँ, मैं पिक्चर देख के निकलो तो मैं वैसने रहा कि गाड़ी वैसने चलाओ, साइकिल वैसने चलाओ। वो एक हीरोपंती मोर अंदर शुरू से रहिस हे, बस वो एक मौका के मोहताज रहिस। तो मैं आप मन ला बतात हूँ, आज पहली बार शायद मैं या फिर कहीं पे पर्सनली बोले हूँ कोई मन ला, लेकिन ये ऐसे ऑन कैमरा कभी नहीं बोले हूँ। हाँ, हाँ। कि मैं कंप्यूटर शॉप में काम करत रहे हूँ, मतलब मैं भी बहुत नीचे से उठे हूँ। इवन मैं आप मन ला बताऊँ कि मैं सातवीं के बाद से काम करत हूँ। हाँ, हाँ। मैं गवर्नमेंट स्कूल में पढ़े हूँ सातवीं, सातवीं के बाद से काम करत हूँ। मोला याद है कि पहली गर्मी छुट्टी 4 महीना के लगे, हाँ, पहली फरवरी मार्च में पेपर हो जाए और जुलाई तक के लगे, 3.5-4 महीने के लगे। तो मैं 4 महीना लगातार काम करूँ। पहली मैं सबसे पहली गैरेज में काम करे हूँ, 2-3-4 साल में गैरेज में काम करे हूँ। फिर ओकर बाद में कैप बनाए के फैक्ट्री रहिस हे, टोपी बनाए के फैक्ट्री, वहाँ टोपी बनाए के फैक्ट्री में काम करे हूँ। फिर ओकर बाद थोड़ा ज़्यादा पैसा मिली करके कूलर बनाए के फैक्ट्री में काम करे हूँ। तो ऐसे मैं शुरू से, हमार घर कोई बहुत एस्टेब्लिश घर नहीं रहिस हे। हाँ, हाँ। मैं निम्न वर्ग, मतलब नॉर्मल भी नहीं बोल सको, मिडिल क्लास भी नहीं बोल सको, एक निम्न वर्ग के घर के एक लइका रहे हूँ मैं, हाँ। जेकर घर में भी जद्दोजहद, जैसे सबके घर में जद्दोजहद रहिथे, वैसे मोरो घर में भी जद्दोजहद रहिथे हर चीज़ के। तो मैं ये सब काम करके यहाँ तक के आया हूँ। तो यही काम करे करे के सिलसिले में मैं अपन फादर से, अपन अब्बू से बात करूँ कि मतलब मोला कुछ अब हुनर वाले काम सीखना है। मोर पापा के एक नियम है कि आप करो कुछ भी, लेकिन कम से कम एक हुनर सीख करके बैठ जाओ, काबर के हुनर कभी आप मन ला भूखा मरे ला नहीं दिही। वाह, बहुत बढ़िया। मोर पापा के ये नियम है। मोर पापा बहुत ज़्यादा पढ़े लिखे नहीं है, लेकिन ओला जिंदगी के अनुभव बहुत है। हाँ, हाँ। तो मोला बोलिस कि एक हुनर सीख जाओ, तो मैं सोचे उस समय का ऐसे चलत हे जो अलग से अलग हुनर। एक दो काम रहिस, एक तो मोबाइल एकदम अपन हाई उम्र रहिस हे, और एक तो कंप्यूटर रहिस, नवा नवा रहिस कंप्यूटर मोबाइल। मैं बोला कंप्यूटर बनाना सीखबोन। तो कंप्यूटर बनाए बर एक दुकान में गयों, बोले मोला काम करना है कंप्यूटर दुकान में। तो वो बोलिस कि आप ला पैसा देल पड़ी। मैं बोले मैं तो आपके यहाँ काम करना चाहता हूँ भैया। हाँ। तो बोलते फिर भी आप ला का पैसा देल पड़ी। तो मैं बोला चल ठीक है, कहीं कुछ कर कुरा के बोला 600 रुपये महीना दे के मैं 2-3 महीना काम करूँ, फिर दूसरा दुकान बदले, फिर वो मोला 600, 700, 800 देत देत काम करत करत मैं कंप्यूटर हार्डवेयर इंजीनियर बोल सकथो या फिर मैकेनिक बोल सकथो, वो बने हूँ। वो करते करते वही सिलसिला में बाहर भी गया हूँ, नागपुर भी गया हूँ, वहाँ पर से कुछ डिग्री विग्री करके आया हूँ। तो यहाँ पर वापस से अब ठीक ठाक हो गए रहूँ, मैं काम करत रहे हूँ। तो वही सिलसिला में एक कॉम्प्लेक्स में जाना होए मोर बार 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 बार। तो वहाँ पर प्रणव भैया जो कि मोर बीए फर्स्ट ईयर के डायरेक्टर है, पहली बार मतलब बहुत दिन तक कि ओखर ना ऑफिस के सामने में ब्लैक कलर के ग्लास लगे रहिस हे। तो वो मोला देखे, वो रोज देखे, मैं रोज आऊँ जाऊँ, मोर बात करे के स्टाइल, मोर चले के स्टाइल, मोर लुक या मोर जो भी चीज़ है, वो ना उस समय कहानी लिखत रहिस बीए फर्स्ट ईयर के। तो वो बहुत दिन तक देखिस, एक दिन अचानक ना वहाँ से दरवाजा खोलिस, तो वो कॉम्प्लेक्स में मैं हमेशा मस्ती मजाक करते हुए घूमत रहा हूँ ए डहार ओ डहार। मोला ऐसे लगिस यार मालिक वालिक है, चिल्लाही मोला ऐसे करके। तो बोलिस इधर आओ। मैं गया तो मोला बताइस कि मैं एक फिल्म लिख रहा हूँ, तो मैं बहुत बहुत दिन से तोला देखत हों, तो करबे का करके। तो मैं बोले हूँ कर लेबोन। आप करा लू?" तो बोलते, "मैं करा लूँ।" मैं बोला, "मैं भी कर लूँ।" हाँ, हाँ। मतलब इसी ये वाले, ये डायलॉग रहिस हमर मन के, मोला अभी भी याद है कि वो पूछिस, "ते कर लेबे?" मैं बोला, "आप करा लू?" तो बोले, "हाँ, मैं करा लूँ, मैं भी कर लूँ।" ये कॉन्फिडेंस तो लेवल हाई रहिस शुरू से, हाँ, हाँ। है ना, गाँव के लइका, लेकिन कॉन्फिडेंस शुरू से हाई रहिस हे। हाँ, हाँ। तो वो मोर शुरुआत रहिस हे। फिर ओकर बाद 3, 4, 5 महीना प्रैक्टिस करेन, बहुत सारा रिहर्सल करेन यहाँ वहाँ। फिर वो धीरे धीरे, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा करके शूटिंग चार पाँच बार में ख़त्म करेन। आप मतलब बता दो कि जब वो फिल्म रिलीज हो रही, मैं फ्राइडे की रात को एक नॉर्मल लड़का बन के सो रहे हूँ, लेकिन सैटरडे सुबह जब उठे हूँ तो कहीं ना कहीं मैं एक कलाकार या फिर एक उभरता स्टार ये बन चुके रहे हूँ। तो प्रणव भैया ला बहुत बहुत thank you कि पहली बार मोला मौका दिस। लेकिन एके पीछे भी बहुत बड़े इग्नोरेंस है कि हमन ला भी स्कूल में ड्रामा वगैरह हो तो वहाँ पर जान करे बर तो बड़े लड़का मन वहाँ ला पीछे खड़े कर दे, झाड़ बन जाओ या जाओ वो हाथी का वो लगा लो, ये सब करे तो मौका नहीं मिलत रहिस। मौका के मोहताज रहिथे कलाकार हा। मौका मिलिस, वो दिन रहिस और एक आज के दिन है कि आप मन के साथ बैठे हुए हैं। आज हीरो बनेस। जी। स्कूल के दिन में भी एक मन में जोन हीरो वाले बात रथे, हाँ। मन में सपना रहिस होही कि महूँ कैमरा में आऊँ, महूँ ए टाइप के काम करूँ, ऐसे कुछ रहिस हे, ऐसे कोई तैयारी रहिस हे कि अचानक नहीं, कोनो देखिस अउ पिक्चर में हीरो हो नहीं, नहीं, वो बनना तो यही रहिस हे। हाँ। बनना तो यही रहिस हे। आप मन ला बता दो कि ये सब चीज से भी बहुत, जब मैं बहुत कम उम्र के रहे हूँ, मैं तब से अपन मम्मी ला ये बात बोलों, अपन माँ ला ये बात बोलों कि वो टीवी के अंदर कैसे घुसथे। अब मोला, मैं थोड़ा बड़े हूँ तो मोर मम्मी मोला बताइस कि ते ऐसे ऐसे बोलस करके। तो मैं पूछों, ये टीवी के अंदर कैसे घुसथे, पीछे से कोई रास्ता है का? तो बोले, "का करबे ते?" ले, "मोला भी घुसना है वहाँ, मोला भी वहीं जाना है।" ओमन सब जो, जेमन ला हमन बैठ के देखत हन ना, मैं चाहता हूँ कि लोगन भी मोला वैसे बैठ करके देखे, तो कैसे जाथे अंदर। वो क्यूरियोसिटी, वो मोर अंदर शुरू से रहिस, मोला बनना यही रहिस हे। मोला शुरू से फुटेज लेना, अपन, मतलब वो होथे ना कि भीड़ में एक अलग रहना, लाइन ना लगाना, मैं शुरू से ऐसे वाले मोर एक चरित्र रहिस हे। मैं ज़्यादा लाइन ना लगाऊँ, अपन रास्ता खुद बनाऊँ, थोड़ा थोड़ा अलग रहे हूँ बस, सब कुछ नहीं। देखो, अचानक प्रणव झा जी आप ला देखिस। जी। अचानक बीए फर्स्ट ईयर में काम मिल गे, मोर ख्याल से हीरो बने बर कोई स्ट्रगल करे के जरूरत नहीं पड़िस। हाँ, ये बोल सकता हूँ, मोला हीरो बने बर स्ट्रगल करे के कोई खास जरूरत नहीं पड़िस। जैसे कई झन मन के काफी स्ट्रगल रथे, बहुत ज्यादा इग्नोर। मैं बोले ना, मतलब मोर पास टैलेंट भले ही बोल सकथो कम होही, लेकिन मोर पास ये सॉलिड रहिस। हाँ, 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 हाँ। अउ एक मैं हमेशा नया लड़का मन ला बोलथों कि इंडस्ट्री जतका छोटा रहिथे ना, जतका छोटे इंडस्ट्री रहिथे, ये सबसे ज्यादा चाहिए वहाँ पर। हाँ, हाँ। देखो, रियलिटी बात है, फैक्ट बात है। कोई बोली कि मतलब, भले ही एला काम मिल गया इसलिए इसे बोला था, लेकिन मैं स्ट्रेट आदमी हूँ, मैं ऐसी बात करता हूँ कि ये चाहिए। काबर कि आप मन भी जानते हो, हमर इंडस्ट्री में टैलेंटेड लड़का मन, लड़की मन के कमी है का? नहीं है। नहीं है, नहीं। एक से एक ड्रामा देख लो आप मन, हमन थिएटर देखथन, ड्रामा ऐसे लगथे कि वाह, एकर सामने तो मैं कुछ नहीं हूँ। लगथे ना हमन ला, खुद देख करके लगथे कि एकर मन के सामने तो मैं कुछ नहीं हूँ। बहुत सारा लड़का मन ऑडिशन देथे, मैं कई झन के यूट्यूब के काम देखथों तो लगथे कि यार, अतका तो मैं भी नहीं कर सकूँ। मैं खुद बोलता हूँ, लेकिन का करबे, चाहिए, नसीब तो चाहिए। हाँ, हाँ, हाँ। जतका इंडस्ट्री छोटे, बॉलीवुड में आप मन ला सबसे पहले टैलेंट चाहिए, फिर नसीब चाहिए। लेकिन एकर उल्टा, छोटे इंडस्ट्री, सिर्फ छत्तीसगढ़ में नहीं, छोटे इंडस्ट्री में पहली नसीब चाहिए, देन टैलेंट चाहिए। बीए फर्स्ट ईयर से स्टार्ट होइस, ओकर बाद में वो अनवरत रूप से लगातार व्यस्तता चालू हो गई। व्यस्तता चालू नहीं होइस, ओखर स्ट्रगल तो ओखर बाद शुरू होइस। हाँ, मोला भी ऐसी लगिस। ये चीज, हाँ। अच्छा, मोला भी ऐसी लगिस कि अब तो मोर एक पिक्चर तो लोगन ला पसंद आ गए, हिट हो गए, अब मोर पास काम मोर तो निकल जाही। हाँ, हाँ। मोला इसलिए अब मैं जॉब अब छोड़ दूँ, ऐसे लगिस मोला भी। हाँ। ये गलतफहमी मोला भी रहिस, लेकिन ऐसे नहीं है, समय सबके इम्तिहान लेथे, मोरो इम्तिहान लिस। ओखर बाद में बहुत चक्कर काटेंव मैं। डायरेक्टर प्रोड्यूसर मन से फेसबुक में बात करंव तो उतना भी ज़्यादा रिस्पॉन्ड नहीं करे, काबर कि एक वट रहिथे, डायरेक्टर प्रोड्यूसर मन के भी एक ओहदा रहिथे, तो बात नहीं करे। फोन करो तो देखे नंबर तो कई झन फोन नहीं उठाए मोर, आ करके मिलो तो भी मोला ओतका समय नहीं दे। मैं ओखर बाद स्ट्रगल चालू होइस, ओखर बाद में डायरेक्टर मन के ऑफिस में जा करके फोटो दे के आया हूँ, प्रोड्यूसर मन के ऑफिस में जा करके मैं ओखर मन से बात करके आया हूँ कि भैया कुछ बनात हो तो देख लो, ऐसे करके। मतलब एक अच्छा फिल्म दे करके बाद भी मोला 1.5 साल, 1.75 साल स्ट्रगल करे हूँ मैं ऐसी आ जाके। मैं रायपुर अतका आऊँ, मैं बस में आऊँ, ट्रेन में अपन पैसा फंसा के, कपड़ा प्रेस कर करके, नवा नवा कपड़ा पहन करके, जो भी अरेंजमेंट, चाहे भाई से लेके, दोस्त से लेकर के, ओखर बाद स्ट्रगल चालू होइस ना, ये स्ट्रगल अब चालू होए हे। सबके जीवन में स्ट्रगल होथे, वही मैं निकालना चाहत रहे। यही बतात हों मैं कि वो समय तो निकल गइस, वो तो पहला फिल्म तो मिल गइस, मेन तो तब चालू होइस। मतलब कपड़ा, जैसे कि आज मैं व्हाइट शर्ट पहन के आपसे मिले बर आ गया हूँ एक बार, अब मोर पास तो एके व्हाइट है, मतलब नवा व्हाइट है, तो मैं कभी भाई के शर्ट पहन लूँ, कभी दोस्त के शर्ट, कभी ओखर जैकेट, ये सब पहन पहन के, काबर के डायरेक्टर मन ला अच्छा दिखूँ तो सोची मोर। बहुत सारा डायरेक्टर मन से मिले हूँ मैं, बहुत सबके नाम नहीं लेना चाहूँ, लेकिन बहुत सारा डायरेक्टर प्रोड्यूसर मन से मैं मिले हूँ। बहुत सारा मन मोला इग्नोर करिस, बहुत सारा मोला उम्मीद दिस कि नहीं, कुछ करबोन तो देखबोन। इवन मोर साथ तो एक फिल्म ऐसे होए कि एक फिल्म पूरा लगभग हो गे रहिस, तय हो गे रहिस हे। सब कुछ हो गे रहिस हे। 15 दिन प्रैक्टिस करे ओखर साथ में, 15 दिन आए हों यहाँ पर, 15 दिन में अपन पैसा से ट्रेन से आंव जांव, मोला एडवांस दे दिस हे। पता नहीं का हो गिस, मालूम नहीं, मोर नसीब खराब रहिस हे या नसीब अच्छा भी बोल सकता हूँ मैं ओला। बताहूँ एकर पीछे भी। तो मोर नसीब अच्छा रहिस, खराब रहिस, पता नहीं मोला, वो फिल्म कैंसिल हो गिस कुछ कारण से। फिल्म बनिस, हाँ, हाँ, हाँ। लेकिन वो फिल्म कैंसिल हो गिस। मैं बहुत बहुत निराशा होइस मोला, मतलब मैं टूट गया हूँ। मैं आप ला बता दूँ, मैं जात रहे हूँ, अभी भी मोला याद है, मैं जात रहे हूँ और रास्ता में चलत चलत रोवत रहे हूँ, ऑटो में बैठे तो भी रोवत रहे हूँ कि मोर हाथ से फिल्म 1.5 साल के बाद प्रयास करे के बाद। इतना 15 दिन प्रैक्टिस करे के बाद में, इतना मेहनत करे के बाद में, उधारी कपड़ा मांग मांग के पहिने के बाद में भी मोला, मोर हाथ में 11,000 रुपये एडवांस आए के बाद में भी वो 11,000 वापस कर देंव और आज मोर पास खाली जैसे रहे हूँ, 1.5 साल से वैसे वापस वैसे हो गए रहे हूँ मैं। लेकिन बोलते ना, ऊपर वाले के यहाँ देर है, अंधेर नहीं। हाँ, हाँ। तो बस वही नियम है, आखिर वो फिल्म आइस और नहीं चलिस। हाँ। और मैं बच गया। एक फ्लॉप दे से। है ना, एक फ्लॉप दे से बच गयो। ओकर बाद 1.5 साल के बाद में ना, मैं एक चीज बस अपन आप में सोच ले रहा हूँ कि करना तो मोला यही है। मैं सिर्फ अपन फेस और फिटनेस, दो चीज के बहुत ध्यान रखे हूँ कि 2 साल तक के मोर अंदर कोई चेंजेस नहीं आना चाहिए। जो बीए फर्स्ट में जो लड़का ला पसंद करे, वो लड़का ओमन ला दूसरा फिल्म में मिलना चाहिए। तो दो चीज में बहुत ध्यान रखे हूँ। एक दिन क्रिकेट खेलत रहे हूँ मैदान में, तो अचानक से एक नंबर से फोन आई शाम को 6 बजे। हाँ। तो फोन आइस, मोला बोलिस कि हम लोग एक फिल्म कर रहे हैं, तो मिलना है आपसे करके। तो भिलाई से फोन आइस, गुलाम हैदर मंसूरी जो प्रेम सुमन के डायरेक्टर रहिस हे, है ना? तो ओकर फोन आइस, तो मैं बोले ठीक है। तो बोलिस मोला कि कब मिलूँ करके, तो बोले जब आप बोलो। तो बोलते कि आज मिल सकते हो? तो मैं देखे हूँ घड़ी, मैं बोले हूँ अभी 6 बजे थे। तो बोलते आप आ जाओ अगर आ सकते हो तो। 9 बजे तक आ जाओ ऐसे करके। तो मैं सोचे हूँ साले अतका दूरिया जाना है रे, 9 बजे रात को, फिर कब आहूँ करके, पता नहीं का इसमें धुन सवार होइस और मैं निकल गया हूँ। घर गया हूँ, जल्दी जल्दी नहाया वहाया, 7:30, 8 बजे के निकले हूँ और 9 बजे बर 2 मिनट कम रहिस, अभी भी याद है मोला वो, 9 बजे बर 1 मिनट, 2 मिनट कम रहिस और मैं एंट्री कर ले रूम में। हाँ। तो मोला वो बोलिस हे कि आप सेलेक्टेड हो। तो मैं बोले वो मतलब बात बात कर लेथन। तो बोले नहीं, आप सेलेक्टेड हो, आप जो इतने पंक्चुअलिटी से मतलब आ गए हो, हाँ, हाँ। वो बहुत मायने रखते कि आप चाहते हो तो बोल सकते हो कि मैं कल भी आऊँ करके। तो मोर सिलेक्शन वहीं हो गे रहिस हे। फिर मोर एक्ट्रेस है, मोर अपोजिट में निकृति रहिस हे, फिर ओखर मन से बातचीत होइस, प्रैक्टिस वैक्टिस करेन। वो मोर लाइफ के ट्विस्ट रहिस हे, मतलब 1.75 साल के बाद मोला जो ट्विस्ट मिलिस प्रेम सुमन से, प्रेम सुमन के बाद फिर मैं नहीं रुके हूँ। फिर प्रेम सुमन में बहुत झन ला हमर मन के काम बहुत पसंद आइस, मोर काम बहुत पसंद आइस। फिर ओखर बाद बीए सेकेंड ईयर बनिस, फिर मयारू गंगा बनिस, फिर मोर जोड़ीदार, I love you, फिर हाँ, महूँ कुंवारा तहूँ कुंवारी, अब हर जन पगली। लगभग फिर मोर सब फिल्म बढ़िया अच्छा गीस। लोगन मोला नाम से, चेहरा से जाने लग गीस। बस फिर वो सफर नहीं रुकिस। अब मैं नहीं चाहूँ कि वो रुको, मैं रुकन भी नहीं दूंगा। मैं अपन तरफ से पूरा कोशिश करत हूँ, पूरा मेहनत करत हूँ, बाकी सब जनता जनार्दन है। मन स्टार हो गए सब? नहीं, स्टार स्टार नहीं। मैं हमेशा बोलता हूँ कि जो मोला कोई ओहदा के जरूरत नहीं है। हाँ। पद के, मैं पद से बहुत चिढ़त हूँ। काबर कि जो पद होथे ना, वो आदमी ला फुला देथे। और दूसरा बात, पद जो होथे, एक निश्चित समय के लिए होथे। हाँ। मैं एक कलाकार हो गया हूँ, अगर आप मन बोलू कि मन अब आप एक कलाकार हो गए हो, तो मोला बहुत खुशी होही। काबर कि कलाकार होना अपन आप में बहुत बड़ा टाइटल है। हाँ, वही बात ला मैं कहा। लेकिन ये स्टार, ये सुपर स्टार, हाँ, ये सब चीज का है? आज आपके सर में, कल मोर सर में, परसों काकरो सर में। हाँ, हाँ। वैसे चीज। तो का मन हा, जेन पहिली के मन रहिस, जी। जेन आज के मन है, अपन संगवारी मन सन, अपन मन सन, सब सन उहीच हे कि कोई चेंजेस आ गे हवय? 1% के भी चेंजेस नहीं आए हैं मोर अंदर। अभी आप मस्ती है, वही जोश के साथ दोस्त यार मन से मिलना होथे, वही। अरे आम जोन मित्र मोर है। जो दोस्त बचपन के पहली क्लास के जो दोस्त रहिस हे, वही दोस्त आज है। अभी 2 दिन पहले अभी हमन चार पांच जने फन वर्ल्ड गे रहेन, वो वाटर वर्ल्ड वगैरह गे रहेन। वही दोस्त है जेखर मन के साथ हमन कहीं गंगा इमली तोड़े बर जाथन, कहीं आमा तोड़े बर जाथन, वही दोस्त मन के साथ में मैं वहाँ जात हूँ। आज भी मैं पिछले कई, जब से मोला गुपचुप वगैरह खाए के बहुत शौक है, तो मैं पिछले जो 15-20 साल से जहाँ पे गुपचुप खात रहे हूँ, आज भी वहीं खड़े होके, वहीं कार रोक करके अपन पूरा फैमिली ले जा करके वहीं गुपचुप खात हूँ। वो गुपचुप वाले जवान से बूढ़ा हो गिस, लेकिन मैं वहाँ जाना नहीं छोड़े हूँ। मोला बोलथे भी, "अतेक बड़े स्टार हो गए त काबर आथस यहाँ?" करके, "घर में भेज दूँ।" अबे, मजा थोड़ी ना घर में खाए के गुपचुप। हाँ, हाँ। गुपचुप खाए के मजा तो ठेला में खड़े होके लाइन लगा के मजा है। तो मतलब मोर फादर के एक अउ हे, मैं बोले ना, मोर फादर पढ़े लिखे लेकिन अनुभवी बहुत हे। मोर फादर हमेशा बोलथे कि बेटा, गुरूर नहीं लाना। गुरूर, घमंड, ये जो चीज़ें हैं, ये सब चीज़ जो है ना, वो आपके पतन के शुरुआत है। थोड़ा एटीट्यूड मेंटेन रखना पड़थे, स्टारडम मेंटेन रखना पड़थे, लेकिन वो एक हद तक। एटीट्यूड, घमंड नहीं लाना। आसमान में कतना भी उड़ लेते, लेकिन एक पैर तोर जमीन में होना बहुत जरूरी है, ताकि गिरो तो चोट कम लगे या चोट ना लगे। मोर फादर ये दो तीन चीज़ मोला सिखाए हे, अउ मैं बहुत अच्छा से स्ट्रिक्टली फॉलो करथों एला। आम जीवन अउ काम जीवन, हाँ। दोनों में मन हा कतक सीरियस हे अउ कतक मस्ती करथे? मोला अभी भी ऐसे लगथे कि मैं बच्चा ही हूँ, मतलब मोला ऐसे लगथे, पता नहीं मोर अंदर मैच्योरिटी में, बहुत झन ला देखथों कि देखना, अभी एज ए फ्रेंड बोलत हों मैं, भले ही ऑन कैमरा है, मैं बहुत झन ला देखथों कि बहुत सीरियस होकर के बहुत संजीदगी से बात करथे। You know, मतलब बहुत ए टाइप के जो रथे चेहरा में। बहुत झन बोलथे मोला कि संभल के बात करे कर, संजीदगी से बात करे कर। मैं बोलथों, जो मोर नेचर नहीं, ओला एक्टिंग काबर करों मैं हा? मोर से नहीं होय भाई ऐसे, मैं ऐसे ही हूँ। ऐसे ही नॉर्मल लड़का मन जीथों और वैसने बात करना मोला पसंद है। मैं एकदम संभल के, एकदम एक एक शब्द ला तोल मोल के बना के। मोला नहीं आए। ये कहीं ना कहीं माइनस जात होही एमे, लेकिन हो सकथे पब्लिक ला यही पसंद आत होही, हो सकथे मैं भी एक्टिंग करे लग जाऊंगा, क्या है ना चंपेश्वर जी, इस टाइप से। हाँ। तो हो सकथे कि मतलब पब्लिक बोली, "इतने यार एक्टिंग करथे यार, इंटरव्यू में भी एक्टिंग करथे।" एक्टिंग सिर्फ ओनली फिल्म। जैसे शॉट खतम होथे, मैं बहुत नॉर्मल, एक नॉर्मल लड़का, एक नॉर्मल बच्चा जैसे बिहेवियर करथों। मोर डायरेक्टर, प्रोड्यूसर मन ला भी सबसे ज़्यादा मोर यही पसंद आथे कि ये ज़्यादा मेंटेन नहीं करे, ऐसे नहीं कि अलग से अलग बैठ के अपन पढ़ाथे, कुछ नहीं, जहाँ सब बैठे वहीं बैठो, जहाँ सब खाना खाथे वहीं खाओ, जैसे सब रहाथे वैसे ही रहो। काबर कि 30-40 दिन हमन ला एक फिल्म में काटना पड़थे। 30-40 दिन अगर मैं अपन आप ला रिजर्व कर लूँगा, अलग से अलग सेपरेट कर लूँगा, तो बहुत दिक्कत होही मोला वो 40 दिन काटे में। लेकिन अगर सब ला अपन दोस्त बना लूँ ना, तो ऐसे लगही कि यार, मैं तो अपन एरिया में, अपन कॉलोनी में, अपन घर के पास हों। तो ये मोर तरीका है ट्रीटमेंट करे के। और घर वाले बात है, घर में प्रॉब्लम यही होथे कि कम रहे ला मिलथे, तो घर वाली थोड़ा से नाराज होथे कभी कभी, पर ठीक है, मोर वाइफ बहुत अंडरस्टैंडिंग। चलो ठीक है, भाभी जी का बात करे भाई, मन का है, स्टार हो गए, हीरो हरे, बहुत झन हीरोइन सन केमिस्ट्री बैठत रथे, हाँ, हाँ। बहुत झन हीरोइन सन काम करना रथे, भाभी नाराज होत होही पक्का। कभी कभी होथे। तो अब आप ऐसे पत्रकार हो, आपसे छुपा भी नहीं सको, है ना? हाँ, हाँ। कभी कभी होथे, कोई कोई सीन, कोई कोई शॉट ऐसे दिख जाथे कि बोलथे कि ये तो बताए नहीं थे आप। हाँ, हाँ। तो मैं बोलता, "एमे का बताना, अब वहाँ तो सब झन रहिस ना, कोई अलग से थोड़ी ना हुआ।" अब भैया अचानक सीन आ गया, ओमा मोर का गलती? अब वो रिक्वायरमेंट रहिस, तोला लगथे ना, मैं अलग से थोड़ी ना करे हूँ, रिक्वायरमेंट है तो ठीक है। पर मोर बीवी बहुत सपोर्टिव है। मैं बोलता हूँ कि मैं आज वाकई में जो कुछ हों, मैं मोर पीछे मतलब तीन स्त्री, मतलब लेडीज मन के वो है, एक तो मोर बेटी, हाँ। मोर पत्नी, मोर माँ। वाह, वाह। मोर बहन भी बहुत सपोर्टिव है, पर मोर बहन शुरू से हमर मन से दूर रहिस, ओला बहुत ज़्यादा ये सब चीज़ में इंटरफेयर नहीं रहिस हे, तो बहुत चीज़ नहीं जाने। लेकिन ये तीन जन जो वो मोला बहुत सपोर्ट करथे, मोर वाइफ मोला बहुत सपोर्ट करथे, कभी नाराज़ होथे लेकिन समझाओ तो समझ जाथे। और सच बताओं ना, फैमिली सपोर्ट बहुत जरूरी है एक एक्टर बर। क्योंकि अगर आपके फैमिली आपके अगर पीछे लग जाही ना कि ये क्या है, ये क्या है, ये क्या है, आप काम नहीं कर सको। बहुत मुश्किल। मस्ती के कोई पल सुरता है मन, शूट के दौरान, गांव में दोस्त मन के साथ, कोई भी सिचुएशन हो सकथे कि मन वो जो अविस्मरणीय क्षण है, वो बेरा है, ओला भुलाए नहीं होही। ऐसे बहुत सारा है, पर वो अब लड़का मन के अलग पल रहिथे, अब ओला नहीं बोल सकन हमन। पर शूट वूट पे तो ऐसे कुछ नहीं है। हाँ, अभी फिलहाल जो फिल्म आथे हंस झन पगली, वो फिल्म मोर बर बहुत यादगार फिल्म है, काबर कि आप मन भी जानते हो, सतीश जैन के साथ काम करना जितना आसान है उतना ही मुश्किल भी है, है ना। वो एक भी गलती एक्सेप्ट नहीं करे, और दूसरा वो सिनेमा बर इतना पागल और इतना सीरियस रहिथे सतीश जी। मैं कई बार ओला बोलथों कि आप पागल हो, पर सिनेमा बर, मैं बहुत जगह बोल चुके हैं बात ला। वो वाकई में तो सतीश जी के साथ काम करना मोर लाइफ के बहुत यादगार पल है। हर आर्टिस्ट तब पूरा होथे मोला लगथे छत्तीसगढ़ में, जब वो सतीश जी के साथ काम करे। सच बोलत हों मैं। मोला भी पहले ऐसे लगत रहिस कि मैं कर लेथों, मैं सब कर लेथों करके, लेकिन सतीश जी के साथ काम करे के बाद ऐसे लगथे कि बहुत कुछ नहीं आय भाई मोला। हाँ। बहुत कुछ नहीं समझे। वो जो डीपनेस में जाके जो काम करथे ना, जो गहराई में जाके काम करथे ना, वो हमन ला, मोला अभी भी नहीं आय। तो मोर बर मतलब अविस्मरणीय पल यही है कि मैं सतीश जैन जी के साथ में पूरा 30 दिन, 35 दिन तक के काम करे हूँ। मैं जब बुढ़ा भी जाहूँ तो भी ये फिल्म मोला बहुत याद रही। मन ला एक्टिंग के अलावा अउ का चीज पसंद है? मोला क्रिकेट देखना, फिल्म देखना, फिल्म देखना, मैक्सिमम मैं टीवी देखता हूँ। मोर घर में लगभग सुबह 9 बजे से रात को 1 बजे तक के सिर्फ टीवी चलथे। टीवी चलते ही रहिथे मोर यहाँ, बंद बंद नहीं हो टीवी। मैं मैक्सिमम घर पे तो सिर्फ टीवी देखता हूँ, बोर होता हूँ तो थिएटर जाके मूवी देखता हूँ। मैं सिर्फ मूवीज देखता हूँ बस। अउ समय मिलथे तो क्रिकेट खेल लेथों। आजकल खेल वेल थोड़ा सा कम इसलिए होगे कि का होथे कि बहुत सारा प्रोजेक्ट हमन साइन कर ले रहिथन। कभी कभी होथे कि चोट लग गइस, कभी कुछ हो गइस, तो अब ये सब चीज़ से थोड़ा से परहेज करे लगथे। हाँ। एक बार मोला याद है अभी भी कि वो शूट होने वाला रहिस, 15 दिन शूट बचे रहिस और मोर पैर मोचा गे रहिस हे। हाँ, हाँ। तो वो चीज़ मोला सिखा दिस कि इतना रिस्क मत लो कि काकरो लाखों करोड़ों रुपए हम दाव पे लगे रहिथे हमर मन के ऊपर। तो थोड़ा रिस्क इसलिए कम लेता हूँ आजकल, लेकिन मैच देखना बहुत पसंद है, क्रिकेट देखना। सेट में टाइम में पहुंच जाथस कि डायरेक्टर प्रोड्यूसर मन ल परेशान करथस? नहीं, कभी नहीं। टाइम में जाथस? टाइम में जाथों, और मैं कभी अगर लेट हो, खैर सेट पे तो लेट नहीं हों, काबर कि मैं वहीं रहिथों, मोला मालूम है कि एक एक मिनट के कीमत का होथे, मोला बहुत अच्छा से मालूम है। प्रोड्यूसर बहुत मुश्किल से फिल्म बनाथे, वो फिल्म बनाथे करके हाँ। हमर मन के घर चलथे, या हमर आज जो स्टारडम है वो प्रोड्यूसर मन के बदौलत है। ये बोले में कभी मैं कोई परहेज नहीं है मोला, है ना, ये कोई दो मत की बात नहीं है, सीधी सी बात है। प्रोड्यूसर जिंदा है तो कलाकार जिंदा है। तो मोला मालूम है कि एक एक मिनट के का कीमत होथे ओखर मन के, इसलिए मैं कोशिश करता हूँ, मैं तो टाइम के पहले ही चले जाता हूँ मैक्सिमम। मैं का करता हूँ, टाइम के पहले, हंस झन पगली में तो मैं ही खुद सतीश जैन जी ला कई बार उठाऊँ, "उठो ना सर, आप बोले थे 6 बजे, उठो।" बोले, "अबे सोया नहीं क्या?" बोले, "सो गए रहूँ, उठ गए हूँ, अब मैं तैयार भी हो गया, आप भी उठ जाओ।" तो मोर डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला कभी ये चीज़ के तकलीफ नहीं आया है। आप कभी कोई मोर प्रोड्यूसर डायरेक्टर आपके शो में है तो ज़रूर पूछो ये बात ला, पर कभी नहीं। बहुत बढ़िया। एक कोई भी अभिनेता ला, जी। कोई भी बढ़िया काम करइया ला एक ड्रीम प्रोजेक्ट के इंतजार रहिथे कि मोर जगह ये टाइप की स्टोरी आही, अब ये टाइप के मैं काम करूँ, अइसन कुछ है मन में? हर बार एक नया गोल सेट होथे एक आर्टिस्ट के मन में। जब मैं प्रेम सुमन नहीं करे रहे हों तो ऐसे लगे कोई सिंसियर लड़का वाले एक रोल करूँ, कोई सॉफ्ट लड़का का रोल करूँ, वो कर ले। फिर लगे कोई मस्ती मजाक वाले रोल करूँ, तो महूँ कुंवारा तहूँ कुंवारी जैसे फिल्म करे, आप खुद देखे हो फिल्म में, वो फिल्म एक अलग है। हाँ। एक अलग ही एक्ट है। फिर ओकर बाद एक गोल सेट रहिस कि सतीश जैन जी के साथ ही काम करना है, तो वो भी कर ले हों। तो एक प्रॉपर कोई ऐसे बोल नहीं सके, ये काम करे के बाद मैं एकदम संतुष्ट हो जाऊँ। संतुष्टि नहीं मिल सके कलाकार ला। हाँ, पर मोला कोई ऐसे रोल करने, जैसे कोई भले ही छोटे से पार्ट हो वो फिल्म में, लेकिन वो हो जैसे कि एक भिखारी, एक पागल, एक बूढ़ा, ये करे के बहुत इच्छा है। कभी मोला मौका मिली तो मैं ये तीन चार चीज़ हमेशा करना चाहूँ। मतलब रोल करे में कोनो प्रकार के वो एक चयन नहीं है कि जो भी बेस्ट रोल मिलही, बिल्कुल। अच्छा काम करे के मौका मिलही, बस, बस, तो ओकर लिए कोई जरूरी नहीं कि लीड मिले या कुछ मिले, अच्छा काम मिलही त करहूँ कि सिर्फ लीड में? नहीं, फिलहाल देखो, फिलहाल तो आप मन ला मालूम, मोला लीड करना ही पड़थे। हाँ, हाँ। ये मोर मजबूरी भी है। लेकिन लीड में ही जैसे होथे ना कि लीड में ही लिंक अप कोई ऐसे रहिथे कि लड़का पहली पागल रहिस, बाद में सुधर गइस, तो वो जो ऐसे जो कैरेक्टर है, मोला ऐसे कोई कैरेक्टर करे मिली तो मैं जरूर करूँ। लेकिन कुछ समय के बाद में अगर बिना लीड के भी वो मिली तो मैं जरूर करूँ, काबर कि मैं समय ला समझथों। आज मोर समय है, मैं सब कुछ कर सकथों। कल जब मोर समय धीरे धीरे जब नीचे होही तो मोला भी वो समय के साथ में अपन आप ला मैनेज करे ल पड़ही, अपन आप ला समझाए ल पड़ही, अपन स्टारडम कम करे ला पड़ही। तो समय के हिसाब से। समय के हिसाब से चलथों मैं। कोई भी प्रोजेक्ट बर कतेक तैयारी करथस? कोई भी अपन हाथ में जैसे कोई प्रोजेक्ट आथे, ओकर लिए भी तो बहुत तैयारी की जरूरत है। तैयारी की ज़रूरत है। मैं स्क्रिप्ट पे बहुत ज़्यादा काम करता हूँ। स्क्रिप्ट के, मोर माने, बहुत झन बोलते हैं कि नहीं, डायलॉग पे ज़्यादा कॉन्सेंट्रेशन नहीं करना चाहिए, पर सबके एक अलग अलग नियम है। मोर मानना है कि आप डायलॉग याद कर लो, मतलब पढ़ लो अच्छा से, याद कर लो, काबर कि आप ऑन सेट पे जाओ और आपके डायरेक्टर चाहते हैं कि आप यही बोलो, अगर आप ला याद ही नहीं है तो आप वेरिएटेड कैसे करो, आप ओमे एक्ट कैसे करो, वेरिएशंस कैसे दो? आप ला डायलॉग याद कर लो और फिर करो, ओखर 10 प्रकार से प्रैक्टिस करो। तो मैं स्क्रिप्ट पहले ले लेता हूँ, अक्सर मैं महीना भर पहले, 20 दिन पहले स्क्रिप्ट ले लेता हूँ, और जब मैं पढ़ता हूँ तो या तो मैं निकल जाता हूँ कहीं गाड़ी वाड़ी लेकर, या कहीं पर गाड़ी में बैठ करके पढ़ता हूँ। और घर में लइका वइका है तो ठीक से पढ़ के नहीं होय, और कभी कभी लइका वइका मन बाहर जाता हूँ, दिन दिन भर पढ़ता हूँ। तो मैं स्क्रिप्ट पे ज़्यादा काम करता हूँ, और कुछ भी रहिथे, कोई डायरेक्टर से कोई डिस्कस करना है तो तुरंत तुरंत फ़ोन लगा करता हूँ। ऐसे नहीं कि जब सेट पे मिली तो पूछूँ, काबर का शूट शुरू होए से पहले जो चेंजेस करना है वो कर लो। शूट शुरू होए के बाद अगर कोई डायरेक्टर के स्क्रिप्ट पे आप कुछ चेंजेस करत हो ना, तो ओला बहुत हर्ट होथे ओला। काबर कि सब तो ते पढ़ ले रहेस भाई, पहली बता देस मोला, वो भी मूड बना लेथे ना। तो मैं ये सब चीज़ पहली कर लेता हूँ। कुछ बातचीत करना है तो आपस में बातचीत करे, कुछ करेक्शन कर लेथन। डायलॉग पे ज़्यादा काम करता हूँ, काबर कि मोर मानना है कि डायलॉग याद रही तो मैं 10 प्रकार से एक्ट कर लूँ, मोला डायलॉग ही याद नहीं रही तो मैं वहाँ डायलॉग ही याद करते रहूँ। बहुत झन ला देखथन हमन यहाँ। बहुत सही। एक सीरियस क्वेश्चन करत हूँ मैं, छत्तीसगढ़ी भाषा के बढ़वार बर, छत्तीसगढ़ी फिल्म के बढ़वार बर हमला का का जिनिस में ज़्यादा ध्यान दे के आवश्यकता है? सबसे पहली ध्यान दे के आवश्यकता है हमन ला अपन आपसी कोऑर्डिनेशन, आपसी जो बातचीत है, ये में छत्तीसगढ़ी लैंग्वेज लाए के। सिर्फ एमे ला लेंगे ना हमन, सिर्फ मतलब हमन अपन मन के बीच में ही ला लेबो ना बातचीत, तो मैं बता तो ये लैंग्वेज कहीं के कहीं चले जाही। हाँ। आप मन दो भोजपुरी आदमी मन मिलथे तो का बात करथे ओमन, हाँ, हाँ। है ना, बिहारी बात करथे, दो बिहारी, दो बंगाली, दो मराठी ला आप मन छत्तीसगढ़ में भी मिला दो, ट्रेन में मिला दो आप मन, एक छत्तीसगढ़ के मराठी, एक महाराष्ट्र के मराठी ला आमने सामने बिठाल दो, आप मन देखना 2 मिनट में मराठी चालू कर दिही ओमन। हाँ, हाँ, बिल्कुल सही बात है। लेकिन हमन ते कोई गांव के, मैं कोई गांव, मैं राजनांदगांव के, तो कोई अउ, कोई भी धमतरी गांव के, कोई भी गांव के, मिलबोन ट्रेन में तो हिंदी बोले लग जाथन। हाँ, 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 हाँ। मतलब ये हमर मन की कमी है, ये कमी ला हमन ला दूर करे ल पड़ही। कोशिश करो ना बोले के, धीरे धीरे कोशिश तो करो, हर चीज में बोलथो नीचे से ऊपर जाथे, ये हमन ला करे ल पड़ही। दूसरा, पाठ्यक्रम में आना चाहिए। हाँ। काबर कि लइका मन ला शुरू से अगर छत्तीसगढ़ के बारे में नॉलेज देत जाबोन, तो ओमन ला अपन लैंग्वेज से प्यार, ओमन ला पता चलही कि कोई लैंग्वेज भी छत्तीसगढ़ी नाम के। वरना रायपुर के एक हाई कॉन्वेंट में पढ़ने वाला लड़का ला तो पता भी नहीं है कि छत्तीसगढ़ी कोई भाषा है। मैं बता तो रियलिटी यही है। हाँ, हाँ, सही बात। ओमन ला पता ही नहीं कि अच्छा ये भी होथे गा, ऐसे भी, ये भी भाषा होथे। हमला तो सिर्फ हिंदी और इंग्लिश पता है। हाँ, हाँ, हाँ। वो आजकल तो वो पता नहीं चाइनीज वाइनीज का का पढ़ाए लग गए स्कूल मन में। हाँ, हाँ। तो एक पाठ्यक्रम में शुरू से, क्लास नर्सरी से, क्लास 1 से पाठ्यक्रम में एक सब्जेक्ट छत्तीसगढ़ी होना चाहिए। दूसरा, हमन मन के बातचीत में छत्तीसगढ़ी के उपयोग होना चाहिए। ये दो तीन चीज आप मन कर लो, आप मन देखना छत्तीसगढ़ी लैंग्वेज भी वही लैंग्वेज बन जाए जो आज मराठी, जो आज बंगाली, जो आज तेलुगु, जो आज तमिल है। काबर कि हमन तो वही देश में रहिथन ना, सिर्फ हमरे मन के राज जैसे जहाँ पर हमन मन कोई और लैंग्वेज यूज करथन अपन मातृभाषा ला छोड़ करके। बाकी आप एक भी राज्य बता दो, मान जाओ मैं, एक भी राज्य नहीं है ऐसे, सिर्फ छत्तीसगढ़ है। तो ये हमर मन के आपसी कमी है, एला हमन ला खुद दूर करे पड़ही। हमर छत्तीसगढ़ी फिल्म के दर्शक मन ला, हमर जय जोहार के दर्शक मन ला का कहिहू आप मन? जय जोहार के दर्शक मन ला मैं यही बोलूँ कि आप मन, जैसे मैं अभी बोले हूँ कि छत्तीसगढ़ी भाखा के आप मन जतका ज्यादा हो सके वतका उपयोग करो। जहाँ भी जाओ, कोई मॉल में जाओ, कोई हॉस्पिटल में जाओ, कोई थिएटर में जाओ, कतका अपडेट जगह में जाओ, आप मन छत्तीसगढ़ी बोलो। आप मन बोलहू तो सामने वाले मन ला भी बोलना पड़ही। वो तब तक के बोलो जब तक कि वो नहीं बोलही। जिद में बोलो। वाह, वाह, बढ़िया। जिद में बोलो, तब तक के बोलो। मैं अक्सर, सॉरी, मैं कट वो करत हूँ, मतलब अपन ला वो करत हूँ, बीच में दूसरा बात जोड़त हूँ। आप मन देखना, मॉल में गांव के लड़का लड़की मन काम करथे, बहुत सारा मॉल मन में। लेकिन आप छत्तीसगढ़ी बोलहू तो ओमन हिंदी च बोलथे। तो बिल्डिंग बड़े हो जाए से हमर मन के जो रियलिटी है वो नहीं बदल जाए। तो जतका भी शहर में काम करइया हमन गांव के भाई बहन, जो भी हमर मन के दाई ददा मन, जतका झन भी आप मन शहर में काम करथो, आप मन से गुजारिश है कि आप मन के जो फर्स्ट लैंग्वेज है वो छत्तीसगढ़ी है। प्लीज छत्तीसगढ़ी के इस्तेमाल करो। कोई भी, वो आप जो बोलत रहे हो, आप मन कहीं भी जाओ तो छत्तीसगढ़ी भाषा में बात करो, छत्तीसगढ़ी ला बगराओ, ताकि एक माहौल क्रिएट हो सके। जब माहौल क्रिएट होथे ना, तो अपने आप चीज बढ़ जाथे। सही बात है। तो जतका हो सके छत्तीसगढ़ी भाखा उपयोग करो। और दूसरी बात, छत्तीसगढ़ी लैंग्वेज दो जगह है, मोर मानना है कि छत्तीसगढ़ी लैंग्वेज दो जगह जिंदा है। या तो सिनेमा, नाटक, नाचा वगैरह, या तो गांव। ये दो जगह छत्तीसगढ़ी लैंग्वेज है। तो हमन तो गांव तो बहुत ज्यादा नहीं जा सकन, लेकिन छत्तीसगढ़ी सिनेमा, नाचा, गीत संगीत, ये सब चीज तो देख सकथन, सुन सकथन ना। तो जो चीज हमर मन के, कम से कम हमर मन के अंडर है, जो चीज हमर मन के हक में है, हद में है, वो चीज तो हमन कर सकथन। तो प्लीज छत्तीसगढ़ी भाषा बोलो, छत्तीसगढ़ी फिल्म देखो, छत्तीसगढ़ी गीत संगीत सुनो, बगराओ ओला, शेयर करो। अक्सर मैं देखथों, अउ एक बात आप मन ला कट करूं कि अक्सर मैं देखथों कि यूट्यूब में 40 लाख, 50 लाख, 3 करोड़, 4 करोड़ व्यू रहिथे गाना के, गीत संगीत, फिल्म मन के, लेकिन वही थिएटर में 1 लाख पब्लिक भी ठीक से फिल्म नहीं देख पाए। मानथों मैं, तो 1 लाख पब्लिक भी हमर मन के फिल्म मन ला नहीं देखत हे, वो बहुत खेद के बात है। तो आप मन से गुजारिश है, आप मन के ये भाई बोलत हे, आप मन के कोई हीरो स्टार नहीं बोलत हे, आप मन के बीच के एक लड़का, आप मन के एक भाई बोलत हे कि छत्तीसगढ़ी फिल्म देखो, गाना देखो, गीत संगीत, नाचा, सब चीज देखो। अब सब कुछ आप मन के हाथ में, हमन जतका हो सकत हे कोशिश करत हन, लेकिन बहुत कुछ आप मन के भी हाथ में है। मन हमर मन के कार्यक्रम में आए, जोहार पहुना कार्यक्रम में, अतका बढ़िया हमर मन के बातचीत होइस। जी। बहुत बहुत धन्यवाद हे। अउ संगवारी हो, आज के जोहार पहुना में बड़ सुग्घर बातचीत होइस, अउ हमर मन के गोठ बात होत रही। तो अब देवव विदा आप जम्मो संगवारी मन ला, जय जोहार हे। जय जोहार।